राम राम जी आप सब नै, आपका अपने चैनल पर स्वागत है। आज मैं आपनै एक बहुत पुराणी बात सुणाऊंगी, घर गृहस्थी के बारे में है या बात। या कहावत सबनै सुण राखी है, अक भाई, छकी होई बेटी नै ना द्यो, भूखी बहू नै दे द्यो, उसका पुण्य लाग्या करै। दान करो तो अपणी बहू नै, गरीब बहू नै दान कर द्यो, वो बढ़िया है। जिस बेटी का देलियां तै कढ़ रह्या है, तो उसका तो कोई फायदा कोनी, वा तो कीमत ए कोनी समझदी उस बात की। और या बात है भाई, एक परिवार में बूढ़ा बूढ़ी थे और उनके दो बेटे थे। बड़े बड़े हो रहे थे वो बेटे भी, आगे उनका भी बच्चे हो रहे थे। तो जो बुढ़िया थी, इतनी कंजूस थी, इतनी अड़ियल जिद्दी थी, मतलब वा किसे नै एक 5 पीसे भी नहीं देवै थी, किसे नै भी, चाहे किसे को कुछ हो रहा हो। घर का जो लेणा देणा हुआ था, देखो फसलबाड़ी भी बिक्या करै थी। पहले तो गाय भैंस बहुत राख्या करें थे सबकै, दूध तो बेच्या नहीं करें थे और घी बेच्या करें थे पहले। तो घी बेच्या करें थे, वो घी बेचे थी, वो भी वा बुढ़िया सारा छुपा कर रख ले थी। परिवार में तो ना तो उसका घर आळा नै पता हुआ था, ना उसके बेट्यां नै पता हुआ था, ना उसकी बहुआं, ना आगे पोत्यां की भी बहू आ गई, मतलब उनका घर में। तो किसी नै वा हारी में, बीमारी में एक 5 पैसे भी नहीं दिया करे थी। तो पूछें थे तो उसी टाइम यूं कह देती, "है नहीं पैसे, है नहीं पैसे।" और लेणा देणा खुद करे थी, खुद के करे थी। जो बूढ़ा था, उस बूढ़ा की तो वा सुणे नहीं थी, थापे नहीं थी उस बूढ़ा नै तो। तो सारा कुछ उसके हाथ में हुआ था, उस बुढ़िया के। बूढ़ा बेचारा यूं सोच सोच के टेम कर रहा था अपना पूरा, हो जाएगी ठीक, कोई नहीं, कोई नहीं, या के कौन सी के करे है। पहले तो इतने उसने अपनी छोरी नहीं ब्याही, इतने तो बूढ़ा कै भी यूं रहा, भई या कित लेके जावेगी, कोई नहीं, घर में ही रखेगी। तो उसके लक्षण देख के जो बड़ा बेटा था उसका, वो अलग हो गया। अक भाई, म्हारी माँ हमने नहीं 5 पीसे भी देंदी और ना आगे म्हारे बालकां ने देंदी, तो मैं तो न्यारा हूँगा। वो न्यारा हो गया। तो वा बुढ़िया रह गई छोटा बेटा में। इब बेटा कै भी आगे बहू आ रही, एक के बेटा उसका, तो बेटा हो गया, पोता हो गया, पोता हो गया जो उसका बहू आगी, पोता और वा बहू, तो उनने भी वा 5 पीसे नहीं देवै। और जो उसका बेटा की बहू थी और बेटा था वा बुढ़िया, उसते भी कुछ नहीं देवै, किसी तै कुछ नहीं देवै वा, मतलब जितने जोड़ै किसी ना क्यां के बारे में भी हेत भेत नहीं देवै वा बुढ़िया। मतलब लड़ोकी भी थी, घणी ए निकम्मी औरत थी, मतलब वा कहण में बुढ़िया। तो के करया, जो बेटी थी उस बुढ़िया की, त्योहार रे बार रे, वो भी लेणे देणे खूब करणे उसने, बहुत दिया करे थी अपनी बेटी ने, और सारा परिवार तै छुपा के देवे थी मतलब। तो के करया, उसने किसे और बहाने बुला ले थी, त्योहार बारां ने भी देणे लेणे, और किसे और बहाने उसने बेटी ने बुला ले थी, और जो पैसे इकट्ठे कर ले थी, वो सारे दे दे थी उस बेटी तै। और बेटी थी बहुत अमीर घर में। देखो, अमीर घर में होकै उसने अपने भाई की, भतीजियां की हालत यूं नहीं देखी, अक भाई, मेरे भाई भतीजियां की हालत के है, ये गरीबी में है, ये तंगी में है, और मेरा तो बहुत दे रख्या भगवान ने पैसा, और फिर भी उसकी नज़र उनके पैस्यां पर रहती, अपने भाई भतीजियां के पैस्यां पर। अपने बुढ़िया ने ठिकाणा इसा बना रख्या घर में, भाई, पीछे तो उसके बेटे बहू भी ढूंढ ले थे, कहीं 1 रुपया नहीं मिला था। उसके पोता पोता की बहू ढूंढ ले थे, उन्हें नहीं मिला था। उसका बूढ़ा भी ढूंढ ले था, मतलब कहीं उसका ठिकाणा नहीं पता चल्या किसी ने भी, एक मेंबर ने भी घर का ने। अपने बुढ़िया के गैल बार बार लड़ाई होंदी, बूढ़े की लड़ाई होंदी, भी पैसे दे दे। वो तमाखू होक्का पिया करे था, जो तमाखू पींदा, वो भी बूढ़ा उस पै, मतलब, यूं सिफारिश ला ला कनै पैसे लेवा था, भी वा देवा नहीं थी किसी तै। बूढ़ा तमाखू पींदा, होक्का पिया करदा जो, तो गिण गिण के देंदी उन्नै वा, भाई, पैसे भी है नहीं और पैसे, है नहीं और पैसे। एक बार के होया, जो उसका बेटे की बहू थी, बुढ़िया के बेटे की बहू, वा बीमार होगी, बीमार, घणी बीमार होगी। भाई, वा शहर में ठाणी पड़ गई। पहले आले तो क्या करें थे, शहर सूर में नहीं ठावें थे, ना ये फोन फान होवें थे। तो गाँव में डॉक्टर होया करें थे, झोला छाप डॉक्टर होया करते पहले तो, पढ़े लिखे भी नहीं होवें थे डॉक्टर भी। एक मुट्ठा दे दें थे गोलियां का, वही खाए जावें थे, दूध पी लियो, ऊपर तै दूध पी लें थे। मतलब 10 दिन में, 20 दिन में, महीना तक पड़े रहें थे बेचारे, और वही गोली खा खा के वो हो जाया करें थे ठीक, ठीक भी हो जावें थे। इसे भी बहुत होवें थे भी बेचारे का, घणे दिन पड़े रह के वो मर भी जावें थे। लेकिन शहर सूर में कम ठाया करें थे पहले। अपने उसको हो गया ज़्यादा, बुढ़िया का बेटे की बहू का। तो वो हमने शहर में ठाणी पड़ गई कि भाई हमने शहर में ठाणी है या बहू, और इसका तो ज़्यादा हो रहा है, और या ठीक नहीं हो रही, पैसे दे दे। उसका पोते की बहू ने भी कहा, पोते ने भी कहा, दादी पैसे दे दे, मेरी माँ बीमार है। उसका बेटे ने भी कहा, अक माँ पैसे दे दे, भाई इसने दिखा ल्यांगे तेरी बहू ने। अक ना, मेरे पे तो पैसे नहीं। उस बुड्ढे ने भी कहा, अक पैसे दे दे, ले रही है तू पैसे, अर बहू ने दिखा के ल्यावांगे शहर में। अक ना, मेरे पे तो जहर खाण ने भी पैसे नहीं। अपने उसने पैसे नहीं दिए, नहीं दिए तो बूढ़ा जो पहले आदमी भी पहरया करें थे काना में, आजकल के तो शायद कोई देख्या होगा मन्नै, मतलब बहुत कम कर रहे हैं बालक आजकल के। तो पहले खासकर बूढ़े काना में मुरकी बोल्या करें थे उन्नै, मुरकी पहरया करें थे, सोने की होती बहुत मोटी मोटी, जिस तरह आपां बाली पहरे हैं। तो वा मुरकी दे दी बुड्ढा नै काढ़ के नै, कहण लाग्या, ला बेटा, या मुरकी अर दवाई दुआ ल्याओ बहू नै। तो वा फेर यूँ कहा कि भी एडमिट भी करी कई दिन तक। बेचारी महीना दो महीने में वा ठीक होई फेर। तो बुढ़िया नै बीमार होई ना, दो चार दिन हो गए, तो फिर भी उसने पैसे नहीं दिए निकाल कर। देखो कितनी उसका दिल कैसा था, बिल्कुल कट्टर दिमाग था उसका, तो दिल भी कट्टर था उसका। तो अपने नहीं दिए पैसे, तो सारया नै, फिर बुड्ढा नै भी पता, बुड्ढा का भी गुस्सा हो गया। अक भी पैसे ले रही है या, पैसे बिना तो या मर जाएगी एक दिन में। पैसे तो हैं इस पे, लेकिन घर ढूंढ लिया सारा, कहीं पैसे नहीं मिल रहे। तो बुड्ढी ने के चलाकी करी, बुड्ढा का भी आगी दिमाग में, उसके पोता का, बेटा का, सारया का आगी। अक भाई, इब बुलावेगी या मेरी बुआ ने बुलावेगी, वो बुड्ढा कहोगा मेरी बेटी ने भी बुलावेगी पक्का, और पैसे देवेगी। इसका यूँ हो गया अक भाई कहीं पीछे तो कुछ टटोल लें पटोल लें, कहीं न मिल जे, और जब पैसे मिल गए ना तो ये मारेंगे मन्नै। तो उसने बहाना मार मूर के, पहले फोन होया नहीं करें थे, तो कोई जिस तरह कोई जा रहा है, रिश्तेदारी होती गाम में, किसी के हाथ संदेशा भेज दें थे, अक भाई तुम जाओ हो तो यूँ यूँ करके बता दियो, बीमार हो रही है भाभी उसकी। तो वा मिलण आ गई अपनी भाभी ने। भाभी ने मिलण आ गई तो बुड्ढा ने पता अक बेटी आ ली है, अर इब इसने देवेगी पैसे। बुड्ढा तो उसकी इंक्वायरी पर लाग्या रह्या, बैठा रह्या यूँ इंक्वायरी करे उसकी, अक भाई या देवेगी पैसे। भाई उसने न्यू पूछे, भाई कद जावेगी तू, कद जावेगी? अक आज नहीं जांदी, कल ना जाऊंगी। अगला दिन तो फिर बुड्ढा कह गया, अक भाई बुड्ढा नहीं करा कुछ भी, फिर तो उठ्या नहीं, भीतर बाहर, भीतर बाहर यूं लोचदा फिरा। बोला, बेटी रुकेगी आज? अक ना बाबू, आज तो मैं जाऊंगी। अक किस टाइम जाओगी? अक बस थोड़ी देर में जाऊंगी मैं। बुड्ढे ने भी मुश्किल होगी, अक पीसे दूँ तो क्यूकर दूँ मैं? बेटी ने भी मुश्किल हो रही, अक मेरी माँ पीसे क्यूकर देवे? भाई मेरी माँ, बेटी ने भी बेरा उस जगह का जिस जगह वा पीसे धरया करदी अपने। अर माँ ने भी न्यू हो रहा, भाई के करूँ मैं, बहाने मार मूर के माँ भी भीतर बाहर फिरा। अपना यूँ कह के बुड्ढा, अक किस टाइम जाओगी बेटी? अक थोड़ी देर में जाऊंगी। अक बे मैं, तेरा ताऊ बीमार हो रहा उरा गली में, किसी का ना ले दिया, अक मैं उसने मिल के आऊँ बेटी। ठीक है, तू इतना ना जाइए। अक ठीक है बाबू। तो बुड्ढी का तो हो गया, बुड्ढी का उसकी बेटी का अक गया बाहर अर ल्याई पीसे काढ़ा। वो बुड्ढी का ठिकाना फिर देखो, अलमारी कित बना रही बुड्ढी। नीचे जमीन में खड्डा खोद के, और उस खड्डे में किसे चीज में पैसे घाल के धर देवे। पॉलीथीन में धरे थी, एक झोला में धरे थी, अक वा कपड़ा में लपेट के धरे थी, मतलब यूं पैसे रखे वा जमीन में रख के पैसे किसी चीज में बांध के, और ऊपर उसका वो कर देवे फट्टा हा टेक के, और मिट्टी गेर दे उसके ऊपर, और मिट्टी ने गेर वो करके छेद सी के वा मिट्टी और लीप देवे उसने। पहले तो कच्चे घर होवे थे, सभी लिप्या करें थे, तो वा लीप देवे उस जगह ते, और उस जगह पर धर देवे वा। पहले आटा डाल्या करें थे, शक्कर गुड़ डाल्या करें थे, मिट्टी के बनाए हुए आ करें थे, उनमें डाल्या करें थे, वो चीज़ रख दे थी उसके ऊपर, भाई किसी का भी शक नहीं होवे। और अंदर ही जाकर न कमरा में कमरा होया है करदा, ओबरी बोल्या करें थे उनने, ओबरी में ओबरी, ओबरी में ओबरी, यूँ होया करें थे पहले के घर। तो इसी जगह दबांदी वा, भाई नीचे जमीन में दबा देंदी अपना। उन्ना तो माँ बेटी है ना, अक जा लिया साइड दे ही बाहर, और खोदन लगी उसने, मिट्टी ने हटा दिए, वो चीज़ें जो ऊपर रख रखे थे, वो चीज़ें हटा ली और खोद लिया वो, और पीसे लागी काढ़न उसमें तर गिना बैठ कर ना, इतना में बुड्ढा तो आ लिया। वो उसने जाना थोड़ा था, वो तो बाहर भीतर उनका यूं देख रहा था, अभी पीसे काढ़ेंगी है। तो वह आके बोल्या, अक शर्म तो नहीं आई तने? बुढ़िया तो कहन लग गया, अक के बात हुई? इब पैसे कड़ तै आगे तेरे धोरै? अक बुढ़िया भी होगी धोली, बेटी भी होगी धोली। अक बेटी सड़ दे ही घाल ले, झोला में, किसने बेरा लागेगा। अक यूँ बता, ये पैसे ये कित्ता है तेरे पे? तू तो यूँ कहती मेरे पे जहर खाण नै नी। अक मेरे पे तो पैसे ले रही थी मैं, बस मेरे याद कोनी थे। झूठ बोलै फिर भी, अक झूठ ना बोलै, मन्नै तेरी झूठ सब पकड़ राखी है। अर यूँ कर तू भाई, ये पैसे दे। अर बेटी तै भी गुस्सा हो गया फिर, बोला, शर्म नहीं आई तन्नै? भाई, तेरा घर देलिया तक भरया पड़या है, तेरे घर में इस पैसे की कोई वैल्यू नहीं है। अर मेरे पोते का, मेरे बेटे का नाश कर दिया तन्नै। भई जितना जो कुछ होवे तेरी माँ तेरा दिखावा है। खबरदार आज के बाद जै यो काम करया तो। अर ठा अपना झोला, अर इस घर में नहीं बड़ जाएगी तू सारी जिंदगी, इतना जीवेगी। मेरे पोते का तो तन्नै कर दिया नाश। भाई, इतना पैसा होंदे होंदे भी तू यूँ नहीं देख रही अपने भाई की तरफ, भतीजे की तरफ, भाई इनका ब्योंत नहीं है और तेरा ब्योंत है। तो फिर बूढ़ी भी धमकाई, तन्नै शर्म नहीं आई? तेरी बहू मर जांदी बिना पैसे, तन्नै पैसे नहीं दिए, मन्नै अपनी कान की मुरकी देई, और मन्नै तो तेरा ठिकाना आज देख्या है। तो फिर बूढ़ी तो रोवै अर जजावै अर गलती मानै, अर बेटी नै भी बोली थोड़ी बहुत देर तो झूठ, ना मैं कोनी लेऊँ थी, मैं नहीं लेके जाऊँ थी। अर बाबू, मेरी माँ तो मन्नै पहला तो यूँ करे गई, बाबू, मेरी माँ तो मन्नै 5 रुपया तै ऊपर कदे भी नहीं देंदी, 5 रुपये दिया करे, अर मैं नहीं लेगी आज लग। तो बूढ़ा नै तो फिर उनका बिल्कुल जीना हराम कर दिया दोनों माँ बेटियां का। उन पर दोनों माँ बेटियां पर यूँ आभरुआ काट्या, भाई यूँ बता तू कितना लेके जाया करे थी, के देवे थी तेरी माँ? फिर उसने सच बता दी बेटी ने भी, मेरी माँ तो मेरे तो बहुत पैसे दिया करे थी और लत्ता कपड़ा लेके जावे थी, जो लिया दिया होवे था, बहू लेके आवे थी उस बुढ़ी का, वही देवे थी, लत्ता कपड़ा धुआवे नहीं थी अपनी बेटी तै। भाई मैं तो कुछ नहीं देंदी। फिर यूँ भी कहती सब तै, मैं तो कुछ नहीं देंदी, बहू बेटा ने भी दिखावे थी, मैं कुछ नहीं देंदी। तो उसने यूँ कहा भाई सारा घर अपनी बेटी का दिखा दिया उस बुढ़ी ने। यूँ कहा पहले होया करें थी इसी इसी बुढ़ी भी सब कुछ अपनी बेटियां का दिखा दें थी। अरे इतनी चालाक होवे थी नी जो बुढ़ी, कई तो घर में ऐसे इंसान होवे थे भी सारी जिंदगी उन्हें काम में काम करया है, बाद में उनका टोटा ही मिला, अलग अलग होए हैं जब। और कई से होवे थे काम का हाथ नहीं लावे थे और सारी जिंदगी ऐश की लेवे थे और मौज मस्ती भी करें थे और पैसा धेला भी सब कुछ उन्हें का हाथ में होवे था, सारा कुणबा नै नचा कर रखा करें थे। वह बुढ़ी इसी टाइप की थी। तो फिर बुढ़ा गुस्सा हो गया, उसने अपने बहू बेटियां तै बताया, पोता पोतियां तै बताया, सब तै बताया कि भाई देखो इसकी दरोड़, देखो कित खड्डा खोद रही है, या उरै धरया करे थी, किसे ने नहीं, हमने सारे परिवार ने टक्कर मार ली, सारा घर में हमने इसका ठिकाना नहीं मिला, तो इस जगह धरया कर दी या पिस्या ने देखो। तो फिर यूँ कह के बुढ़ी भी अपनी, फेर तो बुढ़ी भी गलती मानन लग गई, अक भई मेरे पर गलती होगी और ये काम ना करया करो। अगर बेटी इसी हिसाब तै आया जाया करो जिस हिसाब तै भाई अच्छी लागे, ये फालतू वालतू के कामां में कुछ नहीं धरया। फिर एक टाइम इसा आ जे है, अक घर में भी नहीं बड़न देंदे फिर उसने। राम राम जी, बताइयो आपने या कहानी किसी लागी।